कि अबीर लगाओ तो रंग लगाओ तो समय लोग कहेला कि बुरा न मानो होली है। तो चली आई एगो औरत के पति परमेश्वर बाहर से घरे आइल बड़े बाप रे इतना खुश हो गई रहली अपना सैया के देखले कि इतना दिन हलवाई खाना बना के हमारा अनुरुद्ध राजा जी घरे आइल बनी। हाँ ठीक भाई लाइदारिये में चली लाइदारिये हतन मनी लाइदारिये भाई हमार दोसर के उके रहे इन्हीं के मलकाइन रहली बड़ भाई हमन हमार अनुरुद्ध भाई बाप रे बा राजापुर से इतना दिन के बाद होली में गई रहले इतना इनके मलकाइन खुश हो गई अर्जुन बाबू कि मार रंगे के ओठ लाई लगाओ तो ओठ लाली एड़िए में लगा ले तारी चोटी बांधे के चौर चौर तो बाहिए चौर चौर बांध ले तारी इतना खुश रहली भाई साया नीचे पहने के तो देहिए में पहन ले थारी मार इतना तोह बदर बनली पापड़ पूड़ी सब बना बना के रखले बड़ी केने गइले और अनुरुद्ध भाई है नहीं आव आ कह तारी कैसे कि खेला बहोरी हो खेला बहोरी ए हो खेला बहोरी हो खेला बहोरी तो यहिले मोर सजानावा खेला अंशु बाबू की तरफ से अनगिनत पुरस्कार और सॉरी वो लड़की वो बबी के बाबा जी रामायण मिश्रा जी की तरफ से हजारों हजार रुपया पुरस्कार और हमार मनोज शाह जी भी अनगिनत रुपया दहनी जे वो लड़की को हो के बबी जी हैं यहाँ के नातिन जी हैं हजारों हजार के पुरस्कार बार बार नमस्कार प्रणाम करते हैं दिन दोनों रात चौगुना होके खेला बहोरी हो खेला बहोरी दिल्ली में लाल किला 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 हो पीला पीला दिल्ली में लाल किला पीला पीला मोरे भतार कुशीनगर जिला बोला तो ओइले ओइले मोर सजाना खेला बहोरी लागो कभी कल्पना के लिए औरत इतना खुश रहे जब परदेसिया जे घरवा में आइले हो जब परदेसिया जे घरवा में आइले हो रची रची भोजन करावे गोरी ये हो रची रची भोजन करावे गो
जब उनके भतरू घर में खैले पीले बाड़े ओकर बाद का भइल जब परदेसिया से जिया पर गईले हो अनगिनत रुपया हमारे हलवाई अर्जुन राज जी के तरफ से जकर शिशुआ में भी दुकान बन अनगिनत रुपया अर्जुन हलवाई जी के दहनी बार बार गोड़ लगते और चली फिर से जान बबी के हमनी के सत्य समय नहीं सन वो बबी के अच्छा रात भर सोहरे होई लेकिन सोहर के सिस्टम एक बाद हम गाई ले पहले अभी तक शुरू हो सोहर हम जरूर गाए और चलिए देखी ये घर के गार्जियन और ये बबी के बड़ी बड़े पापा जी के तरफ से हजारों हजारों के पुरस्कार अंग वस्त्र आयल देखी अंग वस्त्र महादान होला जे वस्त्र दिला ओकरा घरे कबो वस्त्र के कमी ना होला एक प्रमाण बा कृष्ण भगवान के जब द्रौपदी के चीर हरण होखे लागल वस्त्र के दिन है कि कृष्ण भगवान वस्त्र बढ़ा दहनी और दुशासन सारी खींचे लागल ओकरा समझ में ना आवे कि सारी बीच नारी है कि नारी बीच सारी है कि सारी ही नारी है कि नारी ही सारी है 10,000 के हाथी के बल दुशासन के रहे खींचत खींच सारी हार गई लास्ट में गिर गई ओकरा समझ में ना आवे कि सारी कहाँ से आवता तो चली कोई प्रकार के गमछी पे देखला के काम नहीं खे के कौन मिलता हां तहरा लागत है कि रंगदारे मिली ब्यास वाला गमछी तरह के मिलता और चली वो बबी के बड़का पापा जी के तरफ से और वो बबी के लेके आईनी ये घर में कितना खुशी के माहौल बा और खुशी के बारे में सुनाए कि सोहर ओकरे घरे होला जेकरे घरे पुत्र के प्राप्ति होला चाहे लड़का चाहे लड़की नहीं तो ये भैया कितनो सोना चाली महल अटारी ट्रक रौरा गाज ले घर बना ले 5 मंजिला मकान बना ले सोहर ना होला छुछे ना के बढ़ावल देला बाबा अच्छा कर बात यहां के दे तनी न हां सब का बाबा हुसे चला दी सबके अच्छा अच्छा चले ले गमछी रखी और चले हजारों हजारों के पुरस्कार सबके मनोबल बढ़ल परमदड़ी मान से विंध्याचल बाबा जी की तरफ से बबी पर खुश होके इस 27 में हजारों हजार के पुरस्कार सब दिहल दिन दोनों रात चौगुना होके भगवान का आशीर्वाद घर परिवार पर बन रही सबके हो राजा बन के राज करे कभी कल्पना कैले कि जब परदेसिया जे घरावा में गईले हो औरतिया इतना खुश भी आए पवन बाबा इतना खुश रहे जब परदेसिया जे घरावा में गईले हो रची रची से जिया सजावे गोरी हो रची रची से जिया सजावे गोरी ये हो रची मोर सजनावा हेला बहोरिया गोरी अइले मोर सजनावा हेला बहोरी और चली गायत्री देवी की तरफ से हजारों हजार का पुरस्कार और चली ओ बबी के अच्छा इहों के बड़के पापा हैं अंग वस्त्र इहों के दान कहीं नहीं जाने का महादान कहलबा हजारों हजार का पुरस्कार देहनी दिन दोनों रात चौगुना होके ओ बबी के बड़का पापा जी हजारों हजार का पुरस्कार आशीर्वाद देहनी दिन दोनों रात चौगुना होके गोल्ला दिन प्रणाम करतनी लास्ट में कहे के बा कि जब परदेसिया जैसे जिया पर गईले हो
जब परदेसिया जैसे जिया पर गईले हो हंसी हंसी बोले बतियावे गोरी ये हो हंसी हंसी बोले बतियावे गोरी। और ये बबी के बुआ जी के तरफ से हजारों हजार के पुरस्कार खुश रहकर भगवान से प्रार्थना रही दिन दोनों रात से गुना होखे। और वो बबी के फूफा जी की तरफ से हजारों हजार के पुरस्कार दिन दोनों रात से गुना होके सबके हुए राजा बन के राज करे जो खजाना साउद खजाने में हजारों हजार के पुरस्कार बढ़ोतरी हो गए। कवि कल्पना के लिए कहते रहे जब परदेसिया से जरिया पर गईले हो जब परदेसिया से जरिया पर गईले हो पंडित गोविंद चतुर्वेदी की तरफ से हजारों हजार का पुरस्कार आयल। और देखी ये घर में कितना भारी हमारा पवन पांडे के सहयोग बा कि एक बार और सबके आशीर्वाद पवन पांडे जी दीवानी। और फिर से का नाम है यहाँ के बच्चन मिस्त्री जी की तरफ से अच्छा मंगलपुर बिहार बेतिया गौर जी चौपारण वो है बाप रे बोझे सैल बनी वो कलकार के क्षेत्र है हमनी के मई मंडली उन्हें हनुमान अंधरा भी जितना भी होला हमनी के गावे जाइला। और बच्चन मिस्त्री की तरफ से फिर से 50 रुपया आयल। और हमरा पवन पांडे जी की तरफ से हजारों हजार का पुरस्कार सबके मनोबल बढ़ौनी करेंसी नोट देके ना जी सीरियल बाई नोट आ रहल बा हजारों हजार का पुरस्कार जहां पवन पांडे जी रही राजा बन के राज करी। कवि कल्पना के लिए जब परदेसिया जैसे जिया पर गईले हो जब परदेसिया जैसे जिया पर गईले हो हंसी हंसी बोले बतियावे गोरी ए हो हंसी हंसी बोले बतियावे गोरी। ए हो हंसी हंसी बोले बतियावे